म्हारे भामें कड़े जा, हमने कोई ठेका कोनी। ना बेटी। चल। पड़े ना, पड़े ना अड़े। ले, पकड़, पकड़ इसने। इसका क्या होया? मर गए। माँ। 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 बेटा, ना बेटा, ना। खड़ी हो। बेटा, ना। खड़ी हो। मन्ने इतनी शक्ति दे दे, इतनी हिम्मत दे दे, मैं तेरे दो नाम ले सकूं। बड़ ना जाइए राड़, बता दी सै। पी लिया खून इसने भी। हाँ रीना। हाँ जीजी। मेरे तो एक सोच हो रही है। क्या हो गया? ये नौराते फेर आगे, उस बुढ़ली का फेर खसमाना होगा। या बात तो सही कहो हो, वा तो फेर बवंडर रचेगी, निरा तो घी का नाश करेगी। किते अगरबत्ती, किते प्रसाद के चोचले ना पूरे हों। थोड़ा में भी तो काम कोन चलावे। सही कहो हो या बात तो। या कोन सुधरे। के करां तो इसका, के इलाज बांधा? देखांगे इबकै के करेगी। काढ ले बारी तावली सी। ठीक सै जीजी। इब काल तो किमे न किमे करणा ही पड़ेगा। 9 दिन तो इसके पूजा पाठ अर फेर 9 महीना कढ़ाई का काम लेकर बैठेगी। इब काल इस तै ये फंड रचणे कोन देणे हैं। मेरी माता रानी, जय हो मेरी माता रानी, हे मेरी माता रानी, करिए बेड़ा पार। जय मेरी माई, जय मेरी माई। देख, ओहो, हे मेरी माता रानी, तेरी खूब जगमग जोत जलाऊंगी। अर इब का तो मैं देख माता रानी, तेरा प्रसाद ले आई, अगरबत्ती ले आई, हैं, अर भाई नारियल ले आई, बस कसर रहगी घी की। वो चमेली ने कह आई, 2.5 किलो घी लगाऊंगी इबकै माता रानी, जोत जोत में। जय हो मेरी माता रानी। यो कुत्ता भी भगती करे सै मेरे गैल तो। हे मेरी माता, जय हो सच्चे दरबार की। माता रानी, इबकै तेरी जोत भी जगेगी अर खूब भजन गाऊंगी। बस, मन्ने तो दर्शन दे दिए तू, मन्ने तो तेरे तै आच्छा कुछ भी कोनी। अर न्यारा दरबार लगाऊंगी तेरा। ओहो, आधा काम तो कर लिया ही, थोड़ा सा रह गया। जग जननी मेरी मैया। रीना ए, बाहर ना आई एक बार। बेटी। देख, आप ही तो वहीं बात कर रहे थे, रच दिया इसने तो सांग। सांग? हाँ, सांग। आए, सांग के किमे मैं गाणे गाऊं सूं आड़े? गाणे गाण वाला ए सांग हो के? यो के लिया रे? नारियल सै माँ का। माँ का नारियल सै? प्रसाद सै, अगरबत्ती सै। पीसे कित तै ल्याए? ए, झूठे कूठे हाथ ना लगाइए बेटी। ना झूठे कूठे हाथ कोन लगाऊं, मन्ने नू बता, सारी तनख्वाह ना पूरे है के? बेबे, 2500 रुपये पिलसण माँ की किरपा तै बंध रही है मेरी तो। अर अपना मैं तो कट्ठे करी राखूं सूं, अर किम कढ़ाई में लगा दूंगी मेरी माँ के। कढ़ाई में लगा दे, खर्चे किम्मे कोनी होंदे के घर में? के खर्चे हों सै बेटी, दो रोटड़ी खाऊं सूं, अर धर्म का काम सै, कन्या बिठावांगे, किम दान दक्षिणा देंगे। तो पिलसण इसे खातर बंधवा राखी सै के? इसे खातर बंधवा राखी सै, और के? घर में पूजा पाठ करदा हो ना, वो भगत हो सै, अर उसकी सेवा करणिया, उस तै भी महाभगत हो सै। उलट सुलट नहीं बोल्या कर दई देवत्या ने। इब के सेवा बाहर के करके जा के? देख ले बेबे, या इन ड्राम्या तै बाज कोनी आवे। कोनी समझ में आवे इसके। जणु तो इब तो है ना, इन्हें बाहर के तो नुहा के जा है, बाहर के रोटी खुआ के जा है। अक किसकी माता रानी आवे है, हमने तो बेरा ना। बेटी, मन्ने पिलसण मिली थी ना, उसमें तो यो सामान आ गया, ये पीसे कोन बचे। अर वा चमेली घी दे के जागी 2.5 किलो, अर तम उसके पीसे दे दियो। हाँ, देवां सां, उसे खातर कमावां सां। पीसे दे दिए। इतना घी हमने खुआ दे, तेरे घर में सारा दिन तेरा आगा आगा काम करन लाग रे। हे बेटी। वो के दिखा सै? यो घी इस माता रानी के लागेगा ना जोत में, थारे में हिम्मत आओगी काम करण की। माता रानी के खाण खातर आवे सै। तम कोन जीतण द्यो। अर देखे बेटी, दई देवत्या का अपमान करणिया पापी हो सै। अर मैं मेरी भक्ति सै ना, मेरा मन धन तन तै करूं सूं, थारे के दिक्कत सै? हाँ, तू ए कमा ले धर्म, हमने कोन कमाणा। अच्छा ना कमाओ, थोड़ी सी चा की घूंट प्या द्यो। हारी थकी आई सूं, पाई पाई आई सूं मैं लुहारू तै। हारी थकी आई के, लामणी करके आई सै इसी। माता रानी ना मिली के राह में चाह प्याण ने? ए बेटी, तम मेरी माता रानी है सो, मैं तमने कह दूंगी, चाह घूंट दे द्यो। करड़ा आ जा, अनु ये बात जगिया। चाल जीजी। हे भगवान, बेरा ना इनका पीहर में कह देवता नै मानना सै अक ना, इनकी देवत्यां गेली दुश्मनी सै के बेरा ना। अर या माता राणी, हे मेरी माँ जगजननी, तू तो सबका ख्याल राखण आली सै, बस मेरे पै मेहर राख। अर ये नादान सैं, इनकी बातां पै गौर ना करिए मेरी माता राणी। बस सुख शांति के भंडार भर दे मेरे घर में, मन्नै और कुछ ना चाहिए। दिल तै तेरी पूजा करूंगी, दिल तै न्योरते करूंगी मेरी माँ, दिल तै करूंगी बस। ये धूप लगाऊं दिन रात, जोत पे संकट काटिए। हे मेरी मैया, तू दर्शन दे दे आण, भगत तन्नै रोज पुकारे सै। मेरे अंगणे में मैया का दरबार है, मेरे अंगणे में मैया का दरबार है। जो भी दर्शन कर ले उसका ही बेड़ा पार है, जो भी दर्शन कर ले उसका ही बेड़ा पार है। अंग मैया के चोला विराजे, अंग मैया के। हे मेरी माता राणी, तू तो सब भगतां की माँ सै। अर किरपा करिए, मेरी बहुआं नै भी सतबुद्धि ज्ञान दिए। इन्नै ज्ञान कोनी, माफ करिए माँ। Our new कहा करें, कोई बूढ़ा बडेरा राम का नाम ले, बाळकां नै तो मिल्या करे सै। ए, पकड़ा दे घी के घी। ले, क्यों जमाए घर रादर ठा रख्या है? थोड़ा सा सै इसमें, अर वो चमेली दे के गई, वो तो हम ही खावांगे। अर फूकण नै कोनी। हाँ, ए माता राणी का नाम का मंगाया सै, तो वो जोत मैं लगाऊंगी, मैं तो अखंड जोत चसूंगी, अर वो तो 24 घंटे चस्या करे सै। चस रही है अखंड जोत। हे भगवान, मरी यहाँ पे लगाण नै सै कोनी नै, माता राणी के चसेगी। ये अच्छी भूखी नीत की बहू ल्याई। अरे इबकै भूखे मरिए, मानी कोनी नै। हाय, इब के तू मन्नै मालपूड़े खुआवै सै, इब भी मैं तो आधी बार भूखी रहूं सूं, पर बेबे पूजा पाठ कोन छोड़ूं, चाहे मेरी जान चली जाइयो। मेरी माता राणी, मैं तेरे सारे महीने, पूरे महीने, पूरे महीने भी भूखी रह के व्रत कर सकूँ हूँ। बस मन्नै इतनी शक्ति दे दे, इतनी हिम्मत दे दे, मैं तेरे दो नाम ले सकूँ, तेरी जोत जगा दूँ, नहा धो के तेरे दरबार में माथा टेक दूँ। जय शेरां वाली, हे जगदम्बे, बोल साचे दरबार की जय हो। जय मेरी माता रानी, जय हो मेरी माता रानी। जिसा रूखा सूखा मेरे को भोग लागेगा, जो भी मेरे तै बनेगा, मैं तेरा जरूर करूँगी। बस तेरा हाथ मेरे सिर पर हो, मन्नै तेरे चरणां की धूल में लुटाई राख मेरी माँ। हे मेरी माँ, प्रसाद चढ़ा दियो, फल फ्रूट माता रानी, फिर खुआऊंगी तन्नै। हैं? जय मेरी माता रानी। देऊँ सूं नकचढ़ियां नै प्रसाद, लेंगी कि ना लेंगी, बेरा ए कोनी। ज्यूं ये नौरते लवै लागै सै, अर मेरी माता रानी, ये बहू नू भड़भड़ाण लाग ज्या सै। बेरा ना दई देवत्यां गेली इनकी बिगड़ रही सै के। परमात्मा जाणे, के तू जाणे माता रानी, फेर भी सतबुद्धि ज्ञान दिए मेरे बाळकां नै। जय मेरी माता रानी। गोबर गेर के आई सूं, भैंसां नै पाणी और प्या दूं। या बूढ़ड़ी कर लिया करदी किमे, या नौरतां कै लागी, खा लिया इन नौरतां नै भी। के बरड़ावै है? के बरड़ाऊं हूँ? वो थारी माँ ले हर छठे महीने नौरतां पे बैठ जा है। ओहो। किमे धंधा कर लिया करदी, सारा हमनै ही करणा पड़ै सै। माँ, फल फ्रूट मंगाए सै, बात ध्यान में को रही मेरे भी। दिमाग तै लिकड़ गई बात। तो ईब लियाओ, ईब के देर होई सै? तो तुम मैं क्यों पड़ा है? मैं क्यों पड़ा? एक तो उसने खून पी रखा है, एक ऊपर तै थामी। इसमें खून पीण की के बात होगी? खून पीण की बात ए है या, किमे धंधा पीट लिया करदी, ले हर उनके ऊपर बैठ जाओ सै, आए छठे महीने का काम सै ये तो। मैं बताऊं के, बूढ़ी लुगाई है, भक्ति भावना में उसको मन है, दिमाग है तो तेरे के लिए, क्यों बरड़ावै बेकाम की? काम में भी होना चाहिए किमे थोड़ा बहुत, बहाने भर की कोन बैठा करें। अच्छा, बिना काम करे हम इतना बड़ा बड़ा हो गया के? तो दुनिया करे सै, किमे थाम न्यारे कोन कर राखे। अच्छा, दो दो बहू आज ये भी माँ ए काम करेगी के? किमे शर्म कर ले मुंह पे, सै के थारै थोड़ी बहुत भी। थारै है शर्म? काम करण नै किमे हाड कोनी पाट रह्या। हाँ, ये सिखाई तुमने। ठीक सै, माथा ना मारै, काम कड़ै माँ? माँ कड़ै ही बे? वा बैठी उड़ै। ठीक सै, बलड़ाई जा। पूछ ले जा। बलड़ाई जा। हम ही भूंडी लागां सां कहंदी। धंधा डरदी, कदे किम्मे बहाना, कदे किम्मे बहाना। काम करणा नहीं। माँ, माए। हाँ बेटा। के करे? ए बेटा, तन्नै बेरा सै, आज मेरा पहला नौरता सै माता रानी का। हाँ, अर जोत बत्ती करी सै भाई, दरबार सजाया सै, देख के सोहणा सजा दिया। सोहणा सजा राखे माए तो। हाँ। बोल बेटा, माता रानी की जय हो। जय हो। आजा। और बेटा, तू बाजार में जा आया? जा तो आया बे माँ, एक गलती होगी मेरे तै, रोला ना करिए। के बात होगी? वो फल फ्रूट भूल आया मैं। ले बेटा, कोई बात नहीं, थोड़ी सी चाय घूंट बनवा लेंगे दो बार। इतना मत ना, मत ल्या दूंगा। ले आइए बेटा, फल फ्रूट ले आइए, केले केले ले आइए, माता रानी के भी चढ़ा देंगे। कोई बात कोनी, तू जो भी सामान रह जाए ना, मन्नै बता दिए, मैं आप ले आऊंगा। क्यों, एक आधी बहू बोटली गली की आ जा सै, माथा टेकण उसनै फल दे द्यां आपां। वो आपली बहू तो जमा लाल पीली हुई माए जिद। बेटा, बेरा है ना, उनका तो खानदान में कोई देवी देवता नै मानै सै के, घणा करड़ा काम हो रहा सै। दोनों की दोनों बिजली की ढाल पाट पाट पड़ै सै। जिब भी मैं न्योरता का नाम लेऊं सूं, अर इनका तो तन बदन में आग लाग जा सै। यो के बुरा काम सै बेटा? इनका दिमाग कोनी माँ, नू बता, घर में बूढ़ा होवै नै माँ बाप, राम का नाम ले, इसतै बड़ी चीज के होवै, नू बता। बेटा, इन्नै समझ कोनी, बड़ा बडेरा जो भक्ति करै सै ना, वा बालकां ए नै तो मिलै सै, हैं? उसकी जीभ ए तो हरी भरी बाड़ी रहा करै सै। इन्नै तो बस एक बात आवै सै, घी फूक दिया, ये सै कुंजड़े घर की, देखे उड़ा कोनी किमे। कोई बात कोनी माँ, तू टेंशन ना ले, तू राम का नाम ले, तन्नै कोई भी चीज चाहिए तो मन्नै बता। ठीक सै बेटा, अर सांझ नै जोत जगाऊं नै, आरती उरती करूं, जिब तू भी आइए मेरे धोरै मंदिर में। कोई बात कोनी, दोनों माँ बेटो भजन गावांगा, माता की आरती करांगा। मैं देखूंगी किस तरह करेगी नौरते। इस घी नै ठा के लकोऊं हूँ, नू कोनी मानै या। मैं बताऊंगी तन्नै तो। नू बिना तो समझ में ही कोनी आवै इसका बुढ़ली का। एक काम और कर माँ, माता रानी तै तू या अरदास कर कि इन्नै किमे बुद्धि देवै। बेटा, जो देवी देवता तै नफरत करै सै ना, देवी देवता सौ कोस पर भाजै सै उनतै। अर जो उसकी भक्ति करै सै ना, उसनै अपणे चरणां में लेके अर उसका तो स्वर्ग वास कर दे सै। पर ये तो मूरख सै, मूरख। ज्ञान कोनी माँ। जा बेटा, रोटी राटी पो राखी होंगी छोटली बहू नै। हाँ। खड़े हो ल्यो किमे बे, कान कोनी पके सै के? ले भाई। तेरे के दिक्कत आवै है, माँ बेटो बतलावां तो। मेरे तो किम्मे दिक्कत कोनी आंदी, थमनै बहुत मजा आवै है हमारी चुगली करण लाग रही। या चुगली है? चुगली ए सै, के कहवै है? मेरे घर के खातर के कहवै है? के गलत हमनै चुगली कोनी लागै के या? कोई चुगली कोनी, ठीक कहवै। उठ ल्यो। घणी ना बलड़ा, रोटी घाल दे, चाल। घाल दूंगी। उठ ले। खड़े हो ले बैठता। देख ले माँ, आदमी दोनों माँ बेटा नै और किमे काम कोनी नै। लुगाई कोनी, ये लुगाई ना है, ये अपनी जान में करा कितनी चौड़ी हो रही है। ना, लुगाई क्या ना सां, डांगर सां हम तो। थारे में है सारी बुद्धि। चुप हो जा। काम कर ले तेरा, जा। जी तो तू भी कहती बहू ल्याऊंगी, बहू ल्याऊंगी, देख ले माँ, ये बहू है। चल, रोटी टाल कर दे और ल्याण की। ये बहू जिस दिन तै बड़ी सै ना इस घर में, उस दिन की नौरते करण लागूं सूं ना, जिब्बे कड़ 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 करण लाग ज्या सै। अर इब का तो किमे घणी करड़ी हो रही सै। देखो, मेरी देवी माई पार पड़न देंगी कि ना पड़न देंगी, अधम में ना छुटवा दे तेरे नौरते, मैं तो जिंदा जी मर जांगी। ताई। हाँ बेटा। मेरी मम्मी और बुलाई, माता कै जा है। माता कै जाऊं सै? हाँ। आड़ै आ जा, आड़ै बैठ जा। तेरी माँ और तेरी भाभी सारी जणी जाएंगी के माता कै? सगळी जाएंगी। कितनी की बार में? हाँ, ये जाएंगी 10 मिनट में। अच्छा। हाँ। न्यू कह दिए उननै। हाँ। ताई आओगी और ताई नै गेली लेके चालियो। ठीक है। मैं एक बार थोड़ा सा काम करवा आऊं सूं। ठीक है। हैं? जब आ जा कदे वो चली जा। ठीक है, ठीक। हाय माँ, यो क्या करण आया था? इसकी भाभी अर इसकी माँ अर सारी जणी मंदिर में जा सैं सत्संग करण खातर, अर मन्नै बुलाण आया था। फिर इब तू सत्संग में जागी? तम तो जाओ कोनी किते सत्संग में, हैं? इनकै देख किसे भला घर की बेटी आ रही सै, वा बहू, इसा चा चढ़ ज्या सै देवी देवतां के सत्संगा का, अर तू? आय माँ, यो डांगरां का सारा काम पड़ा, किमे तो करवा दे गेल लाग के। बेबे, घणा कसूता काम सै, शर्म तो आवै कोनी, थारै बराबर नी सूं मैं, हैं? तमनै क्या खातर ल्या रही सूं, मैं ये काम करूंगी तो? तो इब मैं के करूं? वो बडली तो किमे काम करवांदी कोनी। के रोला मचा रख्या माँ? रोला भाई, बहू कोनी ल्या राखी घर में। के बात होगी? थानेदारनी ल्या राखी, थानेदारनी। दादी बनी बैठी सै। के बात होगी? बात के होगी बेटा, तन्नै तो बेरा ए सै, आए साल नौरते करया करूं सूं, यो नौरत्यां पर रोला सै, आड़ै लठ बाजै सै। नौरत्यां तै आपणे के मिल गया? जबकि तू नौरते कर ला, कितना कर्जा सिर रहा सिर पे। हाँ बेटा, कर्जा तो कमाया तो उतरेगा, बिना कमाई ना उतरे। काम करो धम्मड़ धम्मड़, अर दई देवते तो सिर्फ आपका प्यार के भूखे सैं। अर मैं तो बेटा आए साल करूँ सूं, इब के किमे नए करूँ सूं, हर छठे महीने करूँ हूँ। कितनी ए समझा लो, माँ का कोनी समझ में आवे। कोनी करने नौरते नारते माँ? बेटा, मैं तो नौरते करूंगी जरूर, चाहे मेरी जान चली जाइयो। अर तू न्यू कुकर बोले सै? अरे तू तो माँ, तू सोच के देख, कितना कर्जा सिर पर चढ़ रहा है। बेटा, कर्जा भी उतर जाएगा, कमाओ धम्मड़ धम्मड़। या माता रानी ने कर्जा ना करवाया। अर या के मांगे सै? एक घी की जोत ए तो मांगे सै, वा नहा धो के मैं लगा दूंगी। थारा जी करे तो किमे फल फ्रूट ल्या दियो, ना तो भूखी तिसाई कर लूंगी। माँ, इस भक्ति ने छोड़ दे तू, के छळ्यां में लेके जागी? बेटा, इसे कर्म कड़े सै, भक्ति मेरे गैल छळ्यां में चली जा। अर बस भगवान पे यो ए तो मांगू सूं मैं, मैं छळ्यां में मेरी भक्ति ले जा, अर थमने सब किमे दे जा। मेरी हरी भरी रे सारी बाड़ी। हे मेरी माँ, हे मेरी शेरां वाली माँ, मेरे बालकां ने ज्ञान दे दे। ठीक सै बेटा, थारी बुद्धि तम बरत ल्यो, मेरे आली मैं बरत ल्यूंगी। जा रोटी खा ले। चल रोटी खा ले। चलो। देख, इस छोटली नागण ने तो छोरे का जहर भर दिया दिमाग में। हैं? यो तो बना दिया आप बरगा ए। ले, मेरा बेटा राकेश है, वो तो मेरा साथ देगा। कर ल्यूंगी दुख सुख पाके नौरते। माँ, नौरते मैं भी कोनी छोड़ूं। भक्ति पूरी करूंगी। जय मेरी शेरां वाली माँ, जय हो माता की। जा आऊं सत्संग। घर का धंधा तो न्यू चालेगा, के छाती पर जागा मेरे। रीना ने मन्नै न्यू कही थी, या स्यानी छिदा दिए, सारी पीली होगी। या भी सुनाई कराए कोनी किम्मे भी। हेलो, ठीक सां माँ, थम भी ठीक सो के? अच्छा, फेर अस्पताल में कौन है तेरे गेली? कोई कोनी? अच्छा। ना, मैं बटेऊ ने भेज दूंगी। तू चिंता ना कर, मैं भेज दूंगी 4-5 दिन खातर। अच्छा, ना आज ए भेज दूंगी, कहूँ हूँ जाके ना। सुना के, बैठे हो एक बारी। के हो गयो? के हो गया कि मेरी माँ का फोन आया है और घणी बीमार सै, अस्पताल में सै, दाखिल कर ली डॉक्टरां ने और संभालनिया कोनी कोई भी, और 4-5 दिन उसके धोरै रहना पड़ेगा। मन्ने? हाँ। तो आड़े यो काम रे? आड़े आला काम तो हम आपे संभाल लेंगे, आड़े आला काम की ना चिंता करो थम। अब्बल सै कोनी के? अब्बल कोनी, जिदे अस्पताल में दाखिल करी है। ठीक है भाई, जाऊंगा। के करना के हो था? छेड़ दी जाओ। इबे? इबे जाना है तो उड़ै कोई कोनी संभालनिया। माँ कड़े? माँ उड़ै भीतर, मैं कह दूंगी माँ ने तो। माँ तै बूझे बिना कोनी जाओ थम ही। ठीक है, तो मैं जाऊँ फिर। माँ ने बता दिए तो तू। बता दूंगी मैं आपे। माँ तै ना बात करे इतना जा कोनी कड़े भी। माँ का इजला बन रहा। जाऊँ सूं माता रानी की जोत संभाल के। हाय, जोत तो न्यूंदी पड़ी सै, घी आली डोली कड़ गई? मेरी घी की डोली कड़ गई? आड़ै ही धरी थी। हाय, डोली तो कोनी आड़ै, शर्म कोनी आंदी ना। देख, माता रानी का घी भी ठा लेगी, आग लाग रही सै खाण की। एक जोत में थोड़ा सा घी लाग जा सै ना, बर्दाश्त ना हो रही इनतै। मैं टोह के ल्याऊं सूं माता रानी, जोत तो जगाऊंगी तेरी। माई राणी। देखूं सूं, बता, घी की डोली भी क्यां में जब्त कर दी। बता, वा छोटड़ी डोली तो सै ए कोनी। ओहो, यो रहा चमेली आला घी तो नुक्का का नहीं धरा, कैसे चमेली का तो ले आई थी वो। यो लगाऊंगी, इस तै जोत लगाऊंगी। चमेली ने भी सुथरा घी दे रख्या सै माई। के कराई हो, के है? छोड़। हाँ, ए जोत लगाऊंगी, मेरी जोत बुझ गई। फिर बुझ गई तो हम ही के करां? जोत बुझ गई। मैं तो घी चमेली का तो न्यू मंगवाया था, अक जोत लगाऊंगी 9 दिन, और अखंड जोत तो बुझ्या ना करे बीच में। तो हम ही बालक कोनी के थारे, हम ही कोनी खा सकां? बेटी, थारा और मंगवा दूंगी खाण का। अरे ना ए, आई एक बार। ये घी दे दे। पकड़ यो घी, देख, डोली ठाई खड़ी सै, न्यू कह जोत लगाऊंगी। लको राख्या था जीजी, यो तो मन्ने यो भी टोह लिया। छोड़ दे सके, डाकण हो री जमाई। हाय, मेरी वा छोटड़ी डोली घी की थी, अर वा भी कोन पाई, वा कड़ै गई? हमने के बेरा कड़ै गई? हाय, वो के बाहर के ठा ले गए उसने। ये अच्छी बात कोन थारी। कर लेण दो मन्ने मेरी पूजा। कर राखी पूजा नी ना हो। इन्ना घर तै काढ देना है, मार के धक्के, कोनी पैंडा छोड़ा न्यू भी नहीं आया। हाय, मैं घर तै कड़ै जाऊंगी, घर तो मेरा। हमने कोनी बेरा कड़ै जा चाहे। चल, बोल ले उसने। सुनो के? किसी बात करण लाग रही सै, मेरा है घर, अर मन्ने न्यू कह सै। जांदी राड़ तै। ना बेटी, मैं घर छोड़ के कोन जाऊं कित्ते भी। न्यू किस तरह कोन जावे? चल, बहुत सुन ली थारी। ना, ना, घर मेरा सै, मैं किस तरह चली जाऊंगी? खसमाना कर रखा है इसने तो रोज का। हे मेरी माता रानी। ए जीजी, इसकी माता रानी और दे इन्हें। डट एक बारी। या के बन रही सै मेरे घर? ये ना। ले, ना करो। पकड़िया। चल, ले तेरी माता रानी ने, या ही संभालेगी थमने। जा। चल। मैं कड़े जाऊंगी? म्हारा भामें कड़े जा, हमने कोई ठेका कोनी। ना बेटी। चल। पड़े ना, पड़े ना अड़े। ले, पकड़, पकड़ इसने। पकड़ ले ने, नू के देखा है, ढूंगा पादरी। मैं नू जानू, आपे लिकड़। डोली ना तो धर दे एक बारी, पकड़ ले, ले। चल। बेटा, बेटा, तू एक ही सोच ले। तेरी हाँ, मैं के देखूं, तने लक्षण इसे कर रखे हैं। हाँ, सुन ली। चल इब। चल। बेटा की बड़ी ना माने। बड़ ना जाइए, राड़ बता दी सै। पी लिया खून इसने भी। देख ले, जा जानदी हो तो आड़े टेसुए बुआओ है। कड़े जाऊंगी मैं? चली जाएगी जीजी, चल। चले। हे मेरी माता रानी, कड़े ठिकाना सै। मेरा बेटा राकेश भी चल्या गया। वो इन लुगाइयां ने धमका के रख्या करदा। मेरे नौरते तो पूरे हो जांदे। मेरा कोई चारा कोन चालदा माता रानी। बस मैं तो इब तेरे ही मंदिर में चालूंगी। बैठ जा। ओहो। देखा? छुट्या पैंडा। सही कही है किसे बड्डा स्याणा ने, अक सासू ने सुसरा अर घर लागे सुथरा। और के? देख, आया सुख का शांति सी होई है। इब वो घी बच रहा है ना, उसका चूरमा बनावांगे और खावांगे। और झंझट मिटी। बना लियो फिर चूरमा चारमा। बनावांगे, डट जा। देख, भूखा ही बैठा है। और भूख लाग रही मने, जाओ। हलवाई बना दूं? बना दे फिर। चल, अपना कर लिया। चल। कटी रांदे। अरे, यो सांग ठा दे अड़ता। हाँ, ठाऊं सूं। हे मेरी माता रानी, कोई सहारा कोनी। देख, बेटा बेटी कुपात्र हो जाया करे। अरे, मेरे तो सत्यानाशण आ रही सै, मेरी कोई कदर कोनी। मैं कड़े जाऊंगी? बेटा भी देखो डोड बोल बोला सा। बेटे ने तो मेरी मेर आनी चाहिए। हाय। कितने दुखां तै बेटे पाले थे। दे दिया बेट्यां नै मेरे तै अपना रसक, दे दिया के बढ़िया सुख। इसी धूमधाम तै बहू ब्याह के ले आई थी, मेरे सारे अरमान पूरे करेंगी। सारा मेरे ले के जाएगी, मैं तो उड़े ही था। चक्कर आण लागे मेरी माता रानी, हिम्मत दे मन्नै। ए ताई, क्यां रोण लाग रही है? बेटा, के रोण लाग रही सूं? मेरे कर्मां नै रोऊं सूं। के बात होगी ताई? बेटा, ए ताई, रोवै के लिए, रोवै ना, बता मन्नै, बता के बात होगी? बेटा, बैठ जा। मेरे पै उठ्या कोनी जांदा। मेरे बहू बेट्यां नै घर तै काढ दी मैं। ए ताई, बहुत खोटी करी। ये गंदे सैं। ए ताई, रोवै ना, बता, तेरे बेटे कुकर गए हैं? हे बेटा, मैं तो किते मंदिर में जाके रहूंगी। ना ताई, तेरे बेटे एक और, वो घरे गए हो? कोई कोनी करे बेटा, किमे भी। ना ताई। इधर मारूंगी। परमात्मा, इसी गंदी औलाद किसे ए ताई, मारे तेरे बेटे, चिंता ना करे। ले जा ताई, चल। ले मासा नै पाणी प्या दूं। पेट में के हो गया? अरे, रीना, रीना, अरे। के हो गया जीजी? रीना, पेट में दर्द हो गया जोर की। पेट में दर्द हो गया? न्यू क्यूकर होया एकदम ए? बेरा कोनी बेबे। चलो, खड़े हो एक बार। चलो, भीतर चलो। माई। ए माई। बेबे। हाँ जीजी। देख, कितनी आस लगाई थी। यो के कहवै जीजी? बेबे। हाँ जीजी। देख, कितनी आस लगाई थी। हैं? यो के कहवै जीजी? हाँ, नहीं है। अपणे तो कोई बड्डी स्याणी भी कोनी। रीना। हाँ। किमे ताता तुत्ता पाणी कर ल्या दे बेबे, मेरा जी घबरावै है। जीजी, डॉक्टर नै बुलावां तो मेरे जेठ भी कोनी आड़ै, वो भी गाम जा रहा है। ले तेरे देवर नै कहूँ हूँ। कह दे। मेरी माँ बेरा नी ठीक होई है कोनी, जिद्दे वो आया कोनी ना। अर मेरी माँ नै भी इब्बे बीमार होणा था, आड़ै कोए कोनी संभालनिया। हाय माँ मर गए, हाय माँ मर गए। इसका के होया? हाय माँ मर गए। के हो गया? अड़े क्यूकर पड़्या है? अरे, मेरे छाती में दर्द हो रहा है। बैठा हो, न्यू क्यूकर हो गया छाती में दर्द? मेरा को रे। एक नीना वा बीमार पड़ी है, एक तू उरै पड़्या है, बता मैं किस किस नै संभालूं? अच्छा खसमां ना मेरे जी नै तो, खड़्या हो ले। अरे दर्द हो रहा है जोर का रे। चाल तो भीतर नै। माँ मर गया रे, अरे मर गया रे, छाती में चाल तो बड़सर ले। अरे दर्द हो मेरी छाती में। जीजी ए। क्या हो गया? खड़ी हो एक बार। अरे। क्या हो गया इसका ही वे? इसका छाती में दर्द हो गया। बैठण दे ना एक बार। के बात लगी? छाती में दर्द हो जोर का। लिटा दे इसनै, लिटा दे। के लिटा दे, मैं कोई सा कोई सा नै संभालूं? तू माड़ी ही ठीक होई तो इब यो पड़ गया। के होण लग गया अपणे घर में? मेरै तो दिक्कत होगी, इसकै छाती में दर्द हो गया, सारे बीमार पड़ गए। हो के रहा है? के बड़ गया इस ढूंढ में? जीजी, मेरे तो समझ में ना आ रही, अर मेरा जेठ भी कोनी आया सही ना, डॉक्टर डॉक्टर कै दिखा ले तो। के करूँ अर के ना करूँ? के बताऊं बेबे, अगली बारी भुगती कोनी गई सै ना। ए, यो आ गया तेरा जेठ तो। के बात हो? छाती में दर्द हो गया इसका। भाई। भाई रे, छाती में दर्द हो रहा है। क्या तो है मेरे? तेरे की बात होगी? तन्ने क्या तो होगी? मेरी तो बुझ जाए ना। ये बात भी हुई होगी। पेट में दिक्कत होई थी यार, वो बालक आली। हाँ? कहानी बिगड़ ली। तो माँ कड़े? हाँ भाई, माँ कड़े गई? हमें बोलो भाई, कोनी? आ गया तू? ताई तो घर से बाहर काढ दी। माँ काढ दी धक्का मार के? हाँ, धक्का मार के। हाँ? अरे जरूर। इसो सत्यानाश किया था मेरा। हैं? मेरी माँ काढ दी। ये उसी को श्राप है थारो। हाँ, थम न्यू दुखी होके मरोगा। ए पापियो। भाई सनी, हो रहा, कड़े देखी मेरी माँ ने? मंदिर आली गाल में रोण लाग रही थी तेरी माँ। मंदिर आली गाल में? हाँ। बहुत जुल्म करया थामी। काल लिकड़े तो सारा टोली खड़े कर माई। हे मेरी माता रानी, मेरी माँ तो इतनी भगतनी थी, तेरे में इतनी शक्ति है ना, मेरी माता मिला दे मन्ने, मिला दे मेरी माता रानी। मेरी माता मिला दे माता रानी, मिला दे। माँ, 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 माँ। बेटा। खड़ी हो माँ, बस। न्यू लग रहा है। देख, मैं काल टोहण लागी माँ तन्ने। चल। ना बेटा, मैं उस घर में नहीं जाऊंगी भाई। माँ, मेरी बात सुन, घर अपनो हो वो। एक बात बताऊं के, उन पापियां की नस्ल, उन पापियां ने, उनकी सजा मिल गई माँ। के बात बेटा? चल माँ। के हो गया मेरे बालकां का? उसके तो ना आस थी ना, वा जांदी रही। भाई के छाती में दर्द हो गया, उन्हें सजा मिल गई। मैं ले चलूँ मेरी माँ ने। बेटा, हे मेरी माता रानी, मैं कितना कष्ट ठाण लाग रही, अर मेरे बालकां ने तन्ने या सजा दी। माँ, तू ये ब्याज उन्हां खातर इतनी दुआ करे, उन पापियां खातर, हैं? देख ले रही, तन्ने सच्ची कही थी, माँ तो माँ ही होवे। इतना पापियां खातर भी आज या दुआ करने लाग, इसकी हालत देख। खड़ी हो माँ तू। मेरे बालकां पर इतनी परेशानी। बालक कोनी माँ, वे दुश्मन है। ना बेटा, वो फिर भी मेरे बालक सैं। चल माँ। देख माँ, एक तो पापी हो सकते हो। ओए, खड़े हो। डट जा बेटा। की डट जा माँ? के बात होगी बेटा? इनकी सजा मिली है माँ। बेटा। माँ आ गई। उरे से आ। हे माँ, के बुलावै तू इनने? बेटा, के बात होगी? गलती। इनने होगी गलती। माँ। ये किस मुंह तै माँ को थामी? माँ, गलती होगी माँ। एक बात बताऊं के? माँ, माफ कर दो हमने। माँ, इस पापी किसी माँ थी। पापी है ना, न्यू कोनी बेरो। अरे, इस माँ तै भी बड्डी या माँ है अपने लिए। माँ, माफ कर दे माँ। ये माफी हकदार कोनी माँ। पकड़िए। ओए, खड़ी हो। बेटा, ना बेटा, ना। खड़ी हो। बेटा, ना। खड़ी हो। ना बेटा, ना बेटा, ना, ना। बेटा। माँ। माँ, ये दिखनी नहीं चाहिए, मैं नाटक। माँ, माफ कर दे। मैं दिखना नहीं चाहिए। माँ, माफ माँ, के तू देख माँ, के गले लगा। अरे माँ, म्हारे तै बहुत बड़ी गलती होगी माँ, माफ कर दे। के माँ की ममता मनाई है, इतने पापियां ने भी देखी तू, कितनी छाती के लगावे माँ। अच्छा करे दूर दे जाए। ए माँ, तू जिस दिन की गई, हम तो बारह बाट हो गए कती। गलती होगी माँ, माफ कर दे। कोई ना बेटा। बेटा। गलती, गलती बताओ माँ। बेटा, कोई बात नहीं, मेरी बात सुन। न्यू कहा करे, औलाद कुपात्र हो जाया करे, पर या माँ डाकण सै ना, इसके अंदर भगवान ने इसी ममता घाल राखी सै, या कितना भी कष्ट सहन कर सके, पर बालक कर ले माँ के। ए माँ, यो तो पेट को जामेड़ो था, इसने तो सोचनी चाहिए थी, इसने तो। कोई बात नहीं। ये सुनो बेटा। देख ले, एक बात बताऊं के तीनुआं ने, या हो माँ, इतना अत्याचार करने के बाद भी तुमने छाती के लगा लिया। या हो माँ की ममता। ये देख लो माँ। माँ देवी माई पे माफी मांग लो सारे। और सुनो, कढ़ाई करांगे और हंसते खेलते देवी माँ के नौरते करांगे और कढ़ाई करांगे, ठीक सै? हाँ माँ। अरे बेटा, इन मूर्खां ने तू भी माफ कर दे मेरा बेटा, कर दे मेरे लाल। गलती होगी भाई, माफ कर। माँ, तेरी आत्मा ने ठंडी हो जाएगी ना इनते, तो ही मेरे तो माफी मिलेगी, नहीं मैं कोई माफ नहीं माँ। हाँ बेटा, बड्डा भाई बाप बराबर होया करे, ये तो बावला सै, कर दे माफ। अरे, समझ में आ गई नहीं? जयकारा लगाओ, सारे बोलो एक साथ, बोल शेरां वाली मैया की जय हो। देखो भाई, पहले तो म्हारी टीम की तरफ तै सारयां ने प्यार भरी खट्टी मीठी राम राम। राम। और देखो, हम इस नाटक के जरिए ये समझाने की कोशिश कर रहे हैं भाई, धरती पर दई देवते सब चीज हैं। देखो, जिसकी भक्ति भावना है, किसी की गुरु में है, किसी की भाई अपने इन दई देवत्यां में है, अगर कोई माने है, बूढ़ा बुजुर्ग या बहू कोई पूजा पाठ करे है ना, तो उसने रोको मत भाई। उसका सहयोग नहीं करते ना, तो उसमें भांजी भी मत मारो। कोई धर्म पुण्य करे है, उसके अंदर भी तम कोई भांजी मत मारो, क्योंकि धर्म का काम है। और भाई, मालिक का सुमरण करना भक्ति पाणा है। और इसी ही के साथ बोलो सारे, जय हरियाणा, जय हरियाणवी।